तो संगवारी हो, फाइनली हमन निकल चुके हवन। बहुत दिन से आप मन के कमेंट आत रहिस कि बहन आरू साहू के नया घर ला दिखाओ। आप लोग तो सब जानथे, ठीक है, तो मम्मी पापा के नाम बता देते हो आप दर्शक मन ला थोड़े से। पूछथे कि बहन आरू साहू रहोइया कहाँ के हरे? मैं हूँ रंग चमके से, बादर गरजे से, हुकुम देलो ने इंदर। मन बोलथे कि काश मैं छत्तीसगढ़ से बाहर चले जाता हूँ। अच्छा। तो उखर मन के लिए कुछ बोलना चाहो कि आप ला कैसे मैं जब बाहर जाता ना, हाँ। मोला दूसरइया दिन तुरंत छत्तीसगढ़ आए के मन करथे। ऐसे लगथे का? नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी, मोर नाम है शिवम संगवारी। आज आप मन ला मैं लेके जवइया हूँ छत्तीसगढ़ के फेमस गायिका बहन आरू साहू के घर, जेन हा अभी छत्तीसगढ़ में बहुत ही ज़्यादा पॉपुलर हवय। और आप मन ला तो पहले ही इंटरव्यू दे चुके हवन, लिंक डिस्क्रिप्शन में हवे, आप मन देख सकते हो ओकर पुराना घर जेन हा हवे नगरी में। और मैं आप मन ला लेके आ हवं आज रायपुर में और गोठ बात भी करबो बहन से, अभी फिलहाल का करत हे और का आगे उकर मन के प्लानिंग हवे। तो चलो आप मन ला लेके चलत हूँ। तो संगवारी हो, फाइनली हम मन निकल चुके हवन, रोड में आगे चलत हवन। तो चलो अब मैं आप मन ला लेके चलत हूँ, बने रहो आप मन वीडियो में। यहाँ से ज़्यादा दूर नहीं हवे, पास में ही हवे। बस हम मन लगभग पहुँचने वाले हैं संगवारी हो, पास में ही हवे। संगवारी हो, बहुत दिन से आप मन के कमेंट आत रहिस कि बहन आरू साहू के नया घर ला दिखाओ। तो फाइनली मैं आप मन ला लेके आ चुके हवं बहन आरू साहू के नया घर ला दिखाए बर। संगवारी हो, आरू साहू के घर ला तो मैं आप मन ला दिखा ही चुके हूँ, जोन हरे उकर गांव नगरी के पास हवे और उकर जन्म वहीं होए हवे और उकर पूरा पुरखा वहीं है, मान के चलो। और रायपुर एक स्टूडियो के जगह हरे, जहाँ जम्मो प्रकार के कलाकार मन ह आना जाना करत रहिथे और यहाँ पूरा उकर मन के काम ह होवत रहिथे। तो संगवारी हो, आप मन ला बता देथों कि बहुत सारा मोर पास कमेंट आ रहिस कि आरू साहू कहाँ रहिथे, रायपुर में कहाँ रहिथे, रायपुर में कहाँ रहिथे। तो आप मन ला बता देथों कि आरू साहू के रहना होथे उकर गांव में और आना जाना होवत रहिथे। हमारे साथ अभी मौजूद है छत्तीसगढ़ के छोटी सी नन्ही सी गायिका, जे हा अभी सबसे ज़्यादा पॉपुलर हो चुके हवे, बहन आरू साहू। तो हमर पूरे यूट्यूब परिवार के तरफ से, पूरा सोशल मीडिया परिवार के तरफ से, मोर गांव अरमड़ी खुर्द के तरफ से बहन के बहुत बहुत स्वागत है। सब्बो झन ला मोर प्रणाम, मोर जय जोहार है। तो बहन, आप ये बताओ कि अभी आपके नवा गाना कौन से अवैया है? अभी आने वाला है मोर एक बस्तर गीत, मोर यूट्यूब चैनल आरू साहू मा। जी जी। और आप मन अभी करत का हवो पढ़ाई वढ़ाई मा? दर्शक मन के बहुत सारा कमेंट आत रहिथे। मैं अभी क्लास 9th में हूँ और मैं पढ़त हूँ। पढ़ाई तो करना ही है आप ला अभी। और हम मन ला सुने ल मिलिस कि आप ह ये समय टॉप करे हो करके। कौन बताइस? नहीं, मतलब अच्छा रैंक आए है आपके ऐसे, है ना? तो कति कति के रैंक आए है आप मन के? मोर मैडम मन आश्चर्यजनक हो गे रहिन हे। हाँ। जब मैं बताया, मतलब जब मोर परसेंट ला देखिन, हाँ। ओकर बाद मोर गैप ला देखिन, जो काहे कि क्लास में जावत नहीं रहो ज़्यादा। हाँ, हाँ। मैं बहुत ज़्यादा गैप रहिस हे मोर, त मोर अटेंडेंस ला देखिन त बोलथे कर कॉपी भी पूरा कंप्लीट रहथे और परसेंट भी बहुत अच्छा लानिस। और दो सेक्शन है, दोनों में 60-60 स्टूडेंट हवन। अच्छा बहन, आपके अभी कोई ट्रेंडिंग में चलत हवे गाना? मोर गाना जो है, अब मैं पारंपरिक गाना ज़्यादा गाती हूँ, त पारंपरिक गाना हा जो है हमेशा चलत रहथे। त ट्रेंडिंग वेंडिंग ला तो मैं नहीं जानों कि कौन से गाना कैसे चलत है, लेकिन जे हिसाब से मैं गाना मन ला सुनथों, त मोला यही लगथे कि मोर जो गाना हवे, वो सालों साल चलने वाला गीत हवे, काबर कि पारंपरिक गाना हवे, ए हिसाब से। जी जी, बिल्कुल सही बात है। तो आप ला जो पसंदीदा गाना होही, आपके जो पसंदीदा गाना, वोला थोड़ा दो लाइन गुनगुना के सुना देते हो? आप मन बताओ, मोर तो पसंदीदा गाना चलो ठीक है, तितली तितली सुना दो फिर। तितली तितली बन के मैं उड़ जाऊं रे, कभू ए फूल मा, कभू ओ फूल मा, कभू गोंदा फूल मा, चमेली फूल मा। बहुत सुंदर। अच्छा, कोई एक आध और गाना? अच्छा, तो मोर यूट्यूब चैनल आरू साहू मा एक पारंपरिक छत्तीसगढ़ी लोकगीत आए रहिस हे। जी। लोकगीत ही बोलबो हमन ह। जेला मैं आप मन के बीच सुनाना चाहूँ, जेला लिखे हमर धनराज अंकल हा, जो कि जेकर शब्द मा मिठास रथे, जो ओमन जो लिखथे, त त आप मन ला मैं सुनात हूँ। मन के मेलौना देखत नइये, देखत नइये। मन के मेलौना देखत नइये, देखत नइये। ये दे भूख नइये, कौरा उचत नइये, कागा मया मार डारे, मया मार डारे, दोषी पूछत नइये, कागा मया मार डारे, मया मार डारे, दोषी पूछत नइये, कागा मया मार डारे। बहुत सुंदर, बहुत सुंदर। आरू बहन, तो आप अतिक सुंदर गाना गाथव। जी। ठीक है, तो आपके कोई प्रेरणा स्रोत होही जेन ला आप देख के सीखे हवव, या कोई आपके गुरु जेन आप ला सिखाइस होही? ऐसे तो मैं बचपन से सीखे नहीं हूँ, थोड़ा बहुत सीखे के प्रयास आप मन के बीच करत हूँ। जो भी मोला जहाँ से भी प्रेरणा मिलिस, मोर मम्मी पापा हवे। जी। अगर ओमन मेहनत नहीं करतिन त मैं अभी तक यहाँ नहीं रहतेंव। मैं तो कुछ मेहनत नहीं करत हूँ, मैं सिर्फ गाना गावत हूँ। बिल्कुल सही बात है। संगवारी हो, हमन अक्सर कर देखथन कि कहीं भी बहन जाथे तो मम्मी पापा बिल्कुल साथ में रहिथे और ये बहुत बड़े बल होथे एक बच्चा के लिए, काहे कि मम्मी पापा साथ में होथे। अच्छा, आप कभी सोचे रहे हो कि आप ला इतना पॉपुलैरिटी मिलही, आप ला पूरा छत्तीसगढ़ के जनता नहीं, बाहर के भी जनता मन जानही? मैं तो कुछ सोचे नहीं रहे हूँ। अचानक से एक वीडियो वायरल होइस हे, क्लास फिफ्थ में रहे हूँ तब, जो कि मैं बर्थडे पार्टी में गे रहे हूँ मोर दीदी के घर, त थोड़ा सा इसने गाना गाया, तो ओकर वीडियो जो है फेसबुक में बहुत ही ज़्यादा वायरल होइस। जी। ओकर बाद से पता नहीं कहाँ कहाँ मैं भटकत हूँ, कहाँ कहाँ जावत हूँ, अउ कहाँ कहाँ मोला स्टेज परफॉर्मेंस मिला, तो मोला कुछ याद नहीं रहा है पहली बात तो। बस यही मन तो बुलात है आप मन ला। तो संगवारी हो, आप मन बहुत ही ज़्यादा मया दुलार बनाए हव बहन के लिए। अच्छा, आप ला तो सब जानथे, ठीक है, तो मम्मी पापा के नाम बता देते हो आप दर्शक मन ला थोड़े से। मोर पापा के नाम शीत कुमार साहू है और मोर मम्मी के नाम पूर्णिमा साहू है। अच्छा, का करथे मम्मी पापा मन अभी? अभी वैसे तो हमन गांव के किसान हवन। जी। अउ बस पापा थोड़ा ट्रांसपोर्ट के काम ला देखथे। जी, जी। और मम्मी हाउस वाइफ है, मोर सब सोशल मीडिया ला मम्मी मामा मन के साथ मिल के संभालथे। जी, जी। त दर्शक मन पूछथे कि बहन आरू साहू रहवइया कहाँ के हरे? मैं हव रहवइया सिहावा नगरी, धमतरी जिला के सिहावा नगरी ले, जिहाँ ले महानदी के उद्गम होहे, जिहाँ सप्तऋषि के धाम है, वहाँ से। जी। तो संगवारी हो, बहुत सारा कमेंट आवत रहिथे, कहाँ रथे, कहाँ रथे, तो सुन लो भैया अपन आरू बहन के मुंह से। तो अभी हमन ला जैसे कि कहीं कहीं से पता चलिस कि आप मन के बस्तरिया गाना अवैया हवे। जी। तो ये आप सोचे कैसे हो कि आप मन ला बस्तरिया गाना गाना है या बनाना है, अपन दर्शक मन से शेयर कर दो। पहले तो बस्तर गीत मोर एक भी नहीं रहिस हे। जी। अउ बस्तरिया गीत जो हल्बी गीत हवे, जी, जी। मोला गाए के मोला बहुत शौक रहिस हे। जी। त एक बस्तर गीत आवत हे मोर, जेला कंपोज करे ओपी भैया हा। त आप मन देखे बर झन भूलव, मोर यूट्यूब चैनल आरू साहू म ही आही, जेला मैं दो लाइन आप मन ला सुनावत हूँ। बिल्कुल। हुड़का मांदर घुमड़ घुमड़ बाजे असनी बादरी रे, हुड़का मांदर घुमड़ घुमड़ बाजे असनी बादरी। ये तो सिर्फ आलाप रहिस हे, आगे के सुनात हूँ। बिजली चमके से बादर गरजे से, बिजली चमके से बादर गरजे से, हुकुम देलो नी इंदर राजा, पानी बरसे से, हुकुम देलो नी इंदर राजा, पानी बरसे से। तो ये गाना कब तक अवइया है? ये गाना आ जाही 10-15 दिन के अंदर। 10-15 दिन के अंदर। तो संगवारी, बहुत ही जल्दी बहुत ही सुघर गाना अवइया है अपन बहन आरू साहू के, तो आप मन भरपूर मया दुलार दो और जे हिसाब से गीत के बोल हे बहुत ही अच्छा हवे, तो आप मन ला बहुत ही ज़्यादा मज़ा आने वाला है ये गाना सुन के। बिजली चमके से, शायद यही रही गीत तो ये जो बोल हे, एकर बारे में कुछ बताओ, का कहना का चाहत हे गाना के? ये गाना कहना चाहत हे कि पानी गिरता है, इंद्र भगवान जो है वो आदेश देते हैं, फिर पानी गिरता है, ऐसे पूरा एक्सप्लेन करत हे कि ऐसे ऐसे होथे। ठीक, तो कहीं ना कहीं अपन ये कल्चर से ही रिलेटेड है पूरा तरह से, है ना? तो अपन जो कल्चर ला ये भाषा के थ्रू अपन भाषा में बताए गे हावे कि जो है अपन प्रकृति में घटित होवत रथे पल पल, है ना, वो सब चीज ला बताए गे हावे। तो बहन, आप मन अभी अभी जगदलपुर गे रहे हावो, ठीक है, तो वो क्षेत्र में आप मन गए हो तो कैसे लगिस, वो क्षेत्र के बारे में थोड़ा बहुत बताहू, काहे कि अपन थोड़ा सा बाहर एरिया हो जाथे, तो कैसे लगिस वो क्षेत्र में, वहाँ कुछ याद शेयर करना चाहू दर्शक मन से? पहली बात तो मैं जगदलपुर में प्रॉपर कार्यक्रम नहीं दे रहेंव और जगदलपुर में जब कार्यक्रम देंव, त वहाँ के जनता मन ह इतना सुग्घर मया दुलार दिन हमन ला, हर बात ला माने, जैसे कि ताली बजाओ तो ताली बजाए, फ्लैश लाइट ऑन करना है, फ्लैश लाइट ऑन हो गई। त अतना मजा आइस हे वहाँ प्रोग्राम दे मा। अउ जगन्नाथ जी के जो कार्यक्रम रहिस हे, ओमा 8 दिवसीय कार्यक्रम चलत रहिस हे। बस वही कार्यक्रम के सेकंड लास्ट डे मा मैं गे रहेंव अउ बहुत ही ज़्यादा मजा आइस। अच्छा, आप मन मुंबई भी गे रहे हो? जी। ठीक है, तो वहाँ गे रहे हो तो वहाँ कुछ ऐसे मोमेंट होइस होही जेमन अभी तक आप मन ला याद होही? ऐसे तो बहुत से चीज है। बता दो कुछ खास मोमेंट। मैं का है, छत्तीसगढ़ी कॉस्ट्यूम में गे रहेंव। जी। हर कोई देखे ऐसे, अउ सोचे पहली तो ये क्या पहनी है। अउ जेमन ला जो है सबर नहीं होए कुछ, मतलब पूछना चाहथे, ओमन पूछ डाले, तब पूछे त मैं बताऊँ, एला रुपया माला कहिथे, एला सूता कहिथे, एला ऐंठी कहिथे, अउ जो भी हमर मैं कॉस्ट्यूम में पहने रहेंव, सब ला बताएंव, एला लुगरा कहिथे। ओकर बाद जो है मन सर्च कर करके देखे। सांस्कृतिक, हाँ। जो हमर छत्तीसगढ़ के जो संस्कृति है, मतलब बहुत ही ज़्यादा पसंद आए। हर कोई समझथे कि छत्तीसगढ़ एक नक्सलाइट एरिया हवे, वहाँ लोग मन राहत कैसे होही। पहला सवाल, जैसे कि मैं बाहर जात हूँ, अभी मैं पंजाब गे रहेंव, त कहाँ से हो पूछिस, त मैं बोलेंव कि मैं तो छत्तीसगढ़ से हूँ। तो मन बोले, हमन ला कैटरिंग के ऑफर मिले रहिस हे छत्तीसगढ़ से, हमन ला छत्तीसगढ़ जाना रहिस हे, लेकिन हमन कैंसिल करवा दे। मैं पूछेंव, काबर, छत्तीसगढ़ आके तो देखो। बोलथे कि वहाँ नक्सलाइट एरिया है, नक्सलाइट एरिया हमन जाना पसंद नहीं करन, जान के खतरा रही। बोलो, हमन अतिक साल ले रहत हन, हमन उल्लू थोड़ी हन। अतना साल से हमन ला कुछू नहीं होथे। तुमन एक बार आके तो देखो, यूट्यूब में सर्च करके देख लो छत्तीसगढ़ के संस्कृति का है, अतना कर वाटरफॉल, अतना हरियाली छत्तीसगढ़ में भरे हे। अपन देखो तो सही। अच्छा, कतको मन बोलथे कि काश मैं छत्तीसगढ़ से बाहर चले जाता। अच्छा। तो उखर मन के लिए कुछ बोलना चाहू कि आप ला कैसे मैं जब बाहर जाता हूँ ना, हाँ। मोला दूसरइया दिन तुरंत छत्तीसगढ़ आए के मन करथे। बात ऐसे लगथे का? तो मतलब बताना चाहू कि छत्तीसगढ़ में बाहर के दुनिया में कतिक फर्क हवे? छत्तीसगढ़ के वातावरण बहुत ही ज़्यादा सुघर हवे। यहाँ हरियाली, छत्तीसगढ़ हरियाली के नाम से ज़्यादा प्रसिद्ध हवे। अब इंडिया में हमन जितना परसेंट हरियाली देखबो, ओकर 40 परसेंट हमन ला छत्तीसगढ़ में हरियाली मिल जाही। त छत्तीसगढ़ एक ऐसे प्रदेश है जहाँ के शुद्ध वातावरण हमन ला मिलथे अउ ऑक्सीजन के भी कमी नहीं है यहाँ। आप मन हमर क्षेत्र में आके देखो, सिहावा नगरी क्षेत्र एक ऐसे क्षेत्र है जहाँ के रोड में ही आप मन ला ऐसे लगी कि भाई कहाँ आ गए ना मन। इतना मस्त लगथे संगवारी हो, खासकर वो एरिया में जात रहथों, मोर पूरा फैमिली हावे और आरू साहू बहन से भी मिले बर गे हावों, तो पूरा एरिया ला भी कवर करे हावों। वीडियो लिंक डिस्क्रिप्शन में हावे, आप मन जाके एक बार बिल्कुल चेकआउट कर सकथो। कई झन के कमेंट रथे कि कहाँ रथे बहन आरू साहू, है ना, तो ओकर लिए वीडियो लिंक डिस्क्रिप्शन में हावे, आप मन चेकआउट जरूर कर सकथो। और बस आप मन हा बहुत अच्छा से मया दुलार देथो बहन आरू साहू ला, तो इसने मया दुलार बनाए रहू। बहन, आप कुछ बोलना चाहत हो दर्शक मन से, जेन मन आप ला अतिक मया दुलार देथे? मैं आप मन ला बोलना चाहूँ, भैया के यूट्यूब चैनल ला सब्सक्राइब कर दो, बेल आइकन के बटन दबा दो। मोर दू ठन चैनल हावे, एक आरू की जुबानी, जेमा मैं मिनी व्लॉग और व्लॉग डालथों, त आप मन देखे बर झन भुलाओ, ओला सब्सक्राइब कर दो। अउ एक चैनल हावे मोर आरू साहू, जी हाँ, आप मन के बीच रिसेंटली बस्तर गीत आने वाला है, त सब्सक्राइब करके रख लेव, बेल आइकन के बटन ला दबा के, ताकि आप मन कर सबसे पहली नोटिफिकेशन पहुँचे। सबले पहली वीडियो ला आप मन देखो अउ मोला कमेंट करो कि सबले पहली वीडियो मैं देखे हूँ, है ना? First comment. लाइक कर दो, वीडियो अच्छा लगिस होही तो, अउ शेयर करो ज़्यादा से ज़्यादा, कमेंट कर दो वीडियो कैसे लगिस। तो संगवारी हो, कैसे लगिस वीडियो आप मन ला कमेंट सेक्शन में कमेंट करके जरूर से बताहू। और बहन के जो चैनल हावे, उकर मन के लिंक ला मैं आप मन ला डिस्क्रिप्शन में डाल देत हावों। और इंस्टाग्राम बता दे तो बहन। इंस्टाग्राम आरू साहू ऑफिशियल। वैसे तो अब्बड़ अकन आईडी हावे हमर, बहुत अकन ले फेक, बहुत अकन ले फैन क्लब, त आप मन छाट लू भाई, देख लू। तो संगवारी हो, हमन मिलथन आप मन से कोनो दूसर इंटरेस्टिंग वीडियो मा। तब तक के लिए जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़।